नमस्कार भाई लोग, रउआ देखत बानी द लाइफ समरी, जहां हम लेके आवेली जीवन बदल देवे वाला कहानी, जे दिल छू जाई, सोच बदल जाई, आज जिंदगी के सही राह देखा जाई। आज हम बात करे जा रहेल बानी एगो ऐसन विचार पर, जे बहुत पुरान बा, लेकिन आज सबसे जरूरी बा। हम बात करे जा रहेल बानी सादा जीवन, ऊंचा विचार के बारे में। ई कोई किताब ना, ई एगो दर्शन हा, एगो सोच हा, जे हजारों साल से हमनी के सीख देत आइल बा कि असली सुख, असली चैन कहाँ बा। आज के भागदौड़ वाली दुनिया में, जहां हर कोई भागत बा, कभी पैसा के पीछे, कभी दिखावा के पीछे, कभी दूसर के देख के अपन आप से ही जलत बा। ओह माहौल में अगर रउआ सादा जीवन जिए के ठान लिहनी, त रउआ जिंदगी के असली हीरो हैं। सादा जीवन के इतिहास में झांकी, बुद्ध भगवान जंगल में रह के ज्ञान पवले, महावीर जी सादा जीवन जिए के मिसाल बनले, कबीर दास जी के जीवन त हमनी के अभी भी याद बा। बुनकर रहे, फटा पुराना लुंगी पहन के, बाकिर ऊ सबद के धनपति रहले। महात्मा गांधी जिनका के देख के पूरा दुनिया नतमस्तक हो गई, ऊ खुद सादा धोती पहन के, बिना जूता चप्पल, भारत के आजादी के लड़ाई लड़ दिखले। डॉ. APJ अब्दुल कलाम राष्ट्रपति बनले, बाकिर कभी एक बोरा किताब से ज्यादा कुछ ना रखले। ऊ कहले, सादगी सबसे बड़ी ताकत है। तो सोची, ई लोग अगर चाहत दुनिया के सबसे महंगा चीज इस्तेमाल कर सकेत रहले, लेकिन ऊ लोग चुने सादगी, काहे की सादगी में आत्मा के शांति बा। अब आई आज के समय में, जहां हर कोना में दौड़ बा, कभी पैसा के, कभी स्टेटस के, कभी सोशल मीडिया के लाइक के। यही चक्कर में हम भूले जात बानी कि जिंदगी के असली सुकून कहाँ बा। हमनी के मोबाइल हर रोज अपडेट होत बा, बाकिर दिल कब अपडेट होई। हम बड़का होटल में खानी, बाकिर घर के खाना के स्वाद भूला गइल बानी। सादा जीवन सिखावेला कि कम चीज में भी बहुत कुछ मिल सकेला। अपनों के साथ बितावल समय अमीर बना देला। जवन चीज के जरूरत ना होके, उछोड़े में ही भलाई बा। अब सवाल बा, कैसे जी सादा जीवन। एक, सबसे पहले सोशल मीडिया से तुलना छोड़ दी। जेकरा पास रउआ से ज्यादा चीज बा, जरूरी ना कि ऊ रउआ से ज्यादा खुश बा। 2, हर चीज खरीदे से पहले पूछी, का ई चीज के वाकई जरूरत बा। 3, अपनों के साथ समय बिताएं, बिना मोबाइल, बिना टीवी, सिर्फ दिल से। 4, हर दिन एगो काम करी, जवन मन के सुकून देवे हो, चाहे पढ़ी, चाहे टहली, चाहे बस शांति से बैठी। 5, धन्यवाद कहे के आदत डाली, छोट छोट चीजन खातिर, चाय के कप, सूरज के रोशनी, अपनों के मुस्कान खातिर। याद रखी, सादा जीवन सहते कम ना होला, ई हमनी के भीतर के खाली जगह भर देला, खुशी से, संतोष से, शांति से। काहे की असली अमीरी उनाह, जेकरा पास बहुत बा, बलुक असली अमीरी ऊहा, जे कम में भी मुस्कुरा सके। त रउआ आज से ठानी, ना त दुनिया खातिर, ना त दिखावा खातिर, बलुक खुद खातिर सादा जिंदगी जी। काहे की आखिरी में, न गाड़ी साथ जाई, न मोबाइल, न बड़का बंगला, साथ जाइत बस रउआ याद, रउआ मुस्कान, रउआ सादगी। त धन्यवाद बा रउआ सबके। ई विचार पसंद आइल होखे त जरूर बताई कमेंट में, का रउआ सादा जीवन जिए के सोचत बानी। अगर रउआ हमार चैनल द लाइफ समरी पर नया बानी, त अभी सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाई, ताकि अगला वीडियो रउआ मिस ना करी। अगर रउआ ई वीडियो फेसबुक पर देखत बानी, तो पेज के फॉलो करी, शेयर करी ओह लोग के साथ जेकरा के सच में ई बात सुनल जरूरी बा। फेरू मिलब अगला वीडियो में, एगो नया सोच, नया विचार नया प्रेरणा के साथ। तब तक, कम में जी, चैन से जी, सादा जीवन, ऊंचा विचार।